presented by Rajaji Films. रही काहे के पगली बसल ही अहिरान के दिलवा में रही काहे के पगली बसल ही अहिरान के दिलवा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे समस्तीपुर जिलावा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे वैशाली जिलावा में के बोलतई गे समस्तीपुर जिलावा में लेके पिस्टल कोचिंग जइहा हमर जान गे मारी ह गोली ओ करो जे तोरा दे सोना ज्ञान गे लेके पिस्टल कोचिंग जइहा हमर जान गे मारी ह गोली ओ करो जे तोरा दे सोना ज्ञान गे धाय धाय गोली चलई ते हाई स्कूल वाला गेटे पे जई जे के से करे ओकरा उठाई लेबै घर से तो हमारे नाम के महफिल लागो है पटोरी महानरवा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे मुजफ्फरपुर जिलावा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे दरभंगा जिलावा में के बोलतई गे समस्तीपुर जिलावा में के बोलतई गे बाघ के तू बाघ न कि ऐसे ना घबराई गे जिला पर खंड में माँ चले चलता बारी गे चले चलता बारी गे बाघ के तू बाघ न कि ऐसे ना घबराई गे जिला पर खंड में माँ चले चलता बाई गे डाल दे हमर फोटो फेसबुक और इंस्टा पे तोरा छू दे तो औकात होतई ना नेता के बेटा के रबिन अमित के चल गे पगली पूरा महफिलवा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे समस्तीपुर जिलावा में अगले है पिस्टल फारदेसी सटमल के जोई सकुलवा में के बोलतई गे वैशाली जिलावा में